बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कॾहिं कोन थियो आसारो बिन इश्क जो, महबूबनि मिंथू करे सिखणु सेखारियो, तिहां पोइ थियो पाणे पसंदि परीअ जो। मुंहिंजो नालो सैद इमदाद अली शाह, अदबी नालो सैद इमदाद जाफ़री, ऐं गमनाक हुसैनी फाउंडेशन जो फाउंडर आहियां। ऐं गमनाक हुसैनी फाउंडेशन मुंहिंजे वाल साहिबु सर ग़ुलाम रसूल शाह गमनाक हुसैनी, जंहिंजो हिकिड़ो वॾो तारीफ़ हुनजो अज़ीम उस्ताद ॼण आहे। ॿियो हू सूफ़ी शाइर हुयो ऐं टियों हू सोशल रिफार्मर हुयो, जंहिं पंहिंजे शागिर्दनि में पंहिंजे इलाइक़े में पंहिंजे शागिर्दनि खे पंहिंजे इलाइक़े जे माण्हुनि खे सवाल करणु सेखारियो ऐं सवाल करण जी हिमत ॾियारी ऐं सवाल करण जा फ़ाइदा सेखारिया। सैयद ग़ुलाम रसूल शाह गमनाक हुसैनी जो विसाल 2022 में थियो आहे। उनजे विछोड़े खां पोइ साईं ग़ुलाम रसूल शाह गमनाक हुसैनी जी जे ख़ानदान ऐं उन खां पोइ शागिर्दनि इहो फ़ैसिलो कयो त हिकिड़ी असां फाउंडेशन जोड़ियूं जो हिन लेगेसीअ खे खणी अॻिते हले, जंहिंमें ग़ुलाम रसूल शाह गमनाक खे न सिर्फ़ु शाइरी पर शाइरी खां हटी करे जेको वॾो हुनजो पैगाम आहे, जो शागिर्दनि लाइ, तालीम लाइ, सोशल रिफॉर्मेशन लाइ, इंटरफेथ हारमोनी लाइ, उन पैगाम खे हुते खणी हलिजे, उन अमुने पैगाम खे खणी हलिजे। पोइ असां जल्दी ग़ुलाम रसूल शाह गमनाक जे 40 ते जेको सेप्टेंबर 2022 में थियो, गमनाक हुसैन फाउंडेशन गमनाक हुसैन फाउंडेशन जो असां बुनियादु रखी ऐं उन बुनियादु रखण खां पोइ उन पंहिंजो अमल कमु शुरू करे 2023 खां असां सोचियो त हीअ जेके मेला थियनि पिया, जेके दरगाहुनि ते मेला थियनि था, जेके रिवायती क़िस्मनि जा, जिन जे अंदरि सिर्फ़ु ॻाइणु वॼाइणु ऐं या जेके असां उन खां सवाइ जेके ई रिवायती क़िस्मनि जा मिठाई जा दुकाननि, मौत जा खूहनि, ॿिया जेके शयूं इहे थियनि, इन एक्टिविटीज़ खां हटी करे का अहिड़ी एक्टिविटी कई वञे जेका एक्टिविटी हिन सिंध जे समाज लाइ फ़ाइदेमंद हुजे, शागिर्दनि लाइ फ़ाइदेमंद हुजे ऐं जेका माण्हुनि खे कुझु सोचण ते मजबूर करे। तंहिं करे 2023 जो पहिरियों जेको मेलो थियो हुयो, इन खां पहिरीं फाउंडेशन फ़ैसिलो इहो कयो त हिन असांजे मेले जो फॉर्मेट कीअं जो लॻे। उन ई 2023 वारे मेले में असां उन इलाइक़े में, छो जो बाबा जो तलक ज़िले मटियारी सां हुयो ऐं ज़िले मटियारी जो सैदाबाद जो तलक ज़्यादातर बाबा जा शागिर्द हुया या मोहबत करण वारा माण्हू हुया, त असां शुरूआती उते ई कई त असां उन्हनि माण्हुनि खे एवॉर्ड ॾियूं जिन माण्हुनि जो पंहिंजी पंहिंजी फील्ड में उन लोकल लेवल ते ज़िले जे अंदरि को चङो कमु थियल हो, जंहिंसां एवॉर्ड्स उन में असां अदबी एवॉर्ड बि ॾिना, शाइरी जा एवॉर्ड बि ॾिना, पर असां ज़्यादातर उते असां समाजी ख़िदमतुनि ते वधीक एवॉर्ड ॾिना हुया। ऐं उहे जो प्रोग्राम, उन प्रोग्राम जी जेका सदारत हुई उन वक़्त में साईं जेको ताज जोए साहिबु कई हुई, नसीर मिर्ज़ा साहिबु उन प्रोग्राम मौजूदु हुयो। ऐं उन खां ॿियो असां इहो कयो त उन में प्रोग्राम में असां कुझु अदबी कॉन्फ्रेंस खे खणी अचूं, अदबी कॉन्फ्रेंस सां गॾोगॾु असां पोइ हुन शाइरीअ खे पाढ़ियूं त हिकिड़ो जेको असांजो मैसेज जेको आम वञे। ऐं उन खां पोइ असां वरी ॿिए प्रोग्राम जो फॉर्मेट अञा थोरो अञा वधीक चेंज कयो ऐं उन में असां पंहिंजे एवॉर्डनि जो जेको सिलसिलो उहो असां हाणे को सिंध लेवल ते खणी वियासीं। ऐं असांजी जेका जूरी हुई, इन जूरीअ खां कंहिं एवॉर्ड लाइ को फ़ैसिलो वठणु एतिरो आसान न हुयो। उन तमामु सीनियर लेवल जा जेके अदीब असां वेठा हुया, या जेके असांजा अकेडमिया जा माण्हू वेठा हुया, यूनिवर्सिटी जा माण्हू वेठा, त उन छंड छाण करे उहे एवॉर्ड ॾियणु शुरू कया। न सहाफ़त जो एवॉर्ड न माण्हू खे वञणु खपे, शाइरी जो एवॉर्ड न माण्हू वञणु खपे, कहाणी एवॉर्ड न माण्हू वञणु खपे। असां हेसि ताईं ईअं कोन ईअं कई न आहे त कंहिं माण्हूअ खे कंहिं असांजे बोर्ड जे मेंबर जे सिफ़ारिश ते कंहिं क़िस्म जो एवॉर्ड ॾेई सघूं। हिन भेरे जेको असां जेको टियों प्रोग्राम जेको असां कयो, उन प्रोग्राम जो दाइरो अञा वधीक वसी दाइरो थियो ऐं हुनजे अंदरि असांजा ॿाहिरियां जा को दोस्त वग़ैरह शामिलु थिया, जंहिं करे असांखे काफ़ी सारियूं जेके असांजो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जेके कॉर्नर्स आहिनि ऐं उन्हनि खां असांखे काफ़ी तनक़ीद जो असांखे तनक़ीद ॿुधणी पई, उन तनक़ीद खे असांखे फेस करिणो पियो। ऐं जंहिंजो सिर्फ़ु मक़सदु इहो हुयो त हीउ मेलो इहो जो थिए पियो इहो कीअं थो थिए। असां वटि बदक़िस्मती आहे त असां शयुनि जी हक़ीक़तुनि खे सम्झण खां सवाइ, शयुनि जे तारीफ़ खे, उन जे लीगल फ्रेमवर्क खे सम्झण खां सवाइ असां ईअं फिलबदी ॻाल्हाइणु शुरू करे छॾींदा आहियूं। ऐं पोइ वरी जेके असांजा ॿिया जेके दोस्त यार हूंदा उहे असां हा में हा मिलाईंदा वेंदा। असल में जेके बि मेला थियनि था
जेके गमनाग हुसैनी फाउंडेशन जे प्लेटफॉर्म तां इहे समूरा जेके मेला थियनि था या फाउंडेशन ख़ुदि कराए थी। उन में फाउंडेशन में असांजा जेके बि असांजा डायरेक्टर्स वेठा आहिनि या जेके असांजा फाउंडिंग मेंबर्स वेठा आहिनि, उन मां जंहिं माण्हूअ खे जेका उनजी जेका तौफ़ीक़ात आहे, जेका उन हैसियत आहे, उन हिसाब सां कंट्रीब्यूट करे थो। असां वटि सनम वारी अचे थी मुसलसिल 2 सालनि खां अचे पई, उहा असां हिकिड़ो कंहिं प्रोग्राम में ₹1 वरितो आहे। उहो दोस्त उनखे पहिरें प्रोग्राम में रिक्वेस्ट करे वठी आयो, उन प्रोग्राम ॾिठो, उनखे जेका इज़त मिली, जेका मोट मिली, जेको सुकून मिलियो, उनखां पोइ उन पैसा वठणु छॾे न। असां गुज़िरियल साल ग्लोबल पैलेस में प्रोग्राम कयूं त ग्लोबल पैलेस जा जेके असांजा उन उते जेके 4 जेके नया जेके पार्टनर आहिनि, उन 4 पार्टनरनि सां असांजी पंहिंजी जेका दोस्ती संगत आहे, हिकिड़े किन सां मुंहिंजी आहे, हिकिड़े किन सां ॿियनि माण्हुनि जी आहे, उन्हनि असांखे तक़रीबन इहो हाल जो ग्लोबल पैलेस आहे इहो बि असांखे फ्री एंड करायो। हिन साल जेको असांजो मेलो थिए पियो, हिन साल असांखे त असांखे ख़ासि जेका ज़ाती जेका महिरबानी कई आहे मिनिस्टर कल्चर साईं ज़ुल्फ़िकार अली शाह, उहा कई आहे त असांखे हुन सिंध म्यूज़ियम जो वेन्यू ॾिनो आहे ऐं इहो हुनजो सहकार आहे, इहा उन असांजी ज़ाती महिरबानी आहे। अदरवाइज़ असांजे हीअ जेका मेलो जेको थिए थो, इन जी का बि सरकारी सरपरस्ती कोन्हे। हिन भेरे असांजो प्रोग्राम करणु वञूं पिया, उन प्रोग्राम जे अंदरि असांजी कोशिशि इहा आहे त सिंध जा जेके परंदड़ मसइला आहिनि, उन परंदड़ मसइलनि खे असां खणूं। हाणे खोड़ थियो त असां जेके हिन जो फाउंडेशन जी तरफ़ां सिर्फ़ु उहो एवॉर्ड विरायूं। हाणे खोड़ थियो त गमनाग हुसैनी ते ॻाल्हायो वञे, गमनाग हुसैनी ते ॻाल्हाइण लाइ हिकिड़ो सेशन ई काफ़ी आहे। हाणे गमनाग हुसैनी सां गॾु जेके साथी हुआ, जिन गमनाग हुसैनी जिन वटि परवरिश पाती, गमनाग हुसैनी जिन जे सोबत में रहियो, उन्हनि खे बि यादि कयो वञे त कहिड़ियूं उहे जेके उन वक़्त जूं कहिड़ियूं उहे जेके फैक्टर्स हुया, उन वक़्त जा कहिड़ा उहे जेके शाइर हुया, कहिड़ा उन वक़्त जा उहे माण्हू जेके उस्ताद हुया जिन सां गॾु रही ऐं गमनाग हुसैनी ते रंग चढ़ियो, जिन साईं तालबुर मौला हुयो, साईं जेको अमन शाह लकियारी हुयो, साईं पीर एजाज़ राशिदी हुयो, साईं नूर मौला नूर हुयो, ॿिया काफ़ी सारा शाइर आहे जिन सां बाबा जो हुयो। त हाणे असां हिन प्रोग्राम में असां जेको गमनाग हुसैनी फाउंडेशन तरफ़ां करणु वञूं पिया, जेको पूरे जो पूरो प्रोग्राम आहे इहो फाउंडेशन जे तरफ़ां आहे, फाउंडेशन जे डायरेक्टर्स जे तरफ़ां आहे ऐं उन्हनि जी हिकिड़ी गॾियल जिदोजहद सां सभु शयूं थियनि थियूं। जिन माण्हुनि खे असां हिन प्रोग्राम में जिन नालनि खे, जिन जा सोशल मीडिया ते फेसबुक ते जिन जा फोटोस ऐं नाला हलनि पिया, इन्हनि खे ज़ाती हैसियत में इनवाइट कयो वियो आहे ऐं फाउंडेशन जे जिन डायरेक्टर जो जिन जो असां वास्तो आहे उन सां कयो आहे। इन लाइ कंहिं क़िस्म जो ख़ासि को इंतज़ाम कोन पियो कयो वञे, उनखे कंहिं क़िस्म जी का जेका पेमेंट्स कोन पियूं कयूं वञनि, उन लाइ कंहिं क़िस्म जी सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु कोशिशि हूंदी त असां हुनखे हिते घुराए सुठे नमूने सां इज़त ॾेई पोइ सुठो प्रोग्राम, कामयाबु प्रोग्राम थिए। ॿियो असांजे शहरनि जी जेका बदकिस्मती आहे त उन्हनि में हिन क़िस्म जा प्रोग्राम थियनि कोन था। कराची में सभु कुझु आहे, उते कराची में आर्ट्स काउंसिल बि आहे, ॿियूं शयूं बि आहिनि। उन में हिकिड़ो मेलो जो चोथों गमनाग हुसैनी गॾिजी पियो आहे त हैदराबाद जे माण्हुनि जी ख़ुशिकिस्मती आहे त असांखे हिन क़िस्म जा जानदार क़िस्म जा जेके बहस आहिनि, जानदार क़िस्म जा जेके सेशन उहे मिली था वञनि ऐं जेके माण्हुनि लाइ ख़ासि करे हिकिड़ी जेका शऊर जी लाट ॿारनि था ऐं माण्हुनि खे असांजे मसइलनि ते जेको अकेडमिया जो जेको पॉइंट ऑफ व्यू आहे, जेको उन जेको सब्जेक्ट जो जेको जंहिं माण्हू वटि सब्जेक्ट टेक्निकल नॉलेज आहे, उन जो जेको पॉइंट ऑफ व्यू आहे उहो असां माण्हुनि ताईं पहुचायूं था। ऐं उनखां पोइ उहो जो सेशन कंक्लूड थिए थो त हिन गमनाग हुसैनी फाउंडेशन इहो बि डिसीजन कयो आहे त इन सेशन में जेको फिलबदी जेकी ॻाल्हायो वेंदो, इनखे प्रॉपर डॉक्यूमेंट बि कयो वेंदो ऐं इन एन्युअल जेका रिपोर्ट बि ईंदी ऐं माण्हुनि जेका साम्हूं ईंदी त असां जेके सेशन्स कया, उन सेशन्स में असां वटि छा डिस्कस थियो ऐं उन डिस्कशन खां पोइ उन कंक्लूजन छा निकितो, या अॻिते जेकॾहिं को बि माण्हू उन ते कंहिं क़िस्म जो कमु या का तहक़ीक़ करणु चाहे त उहा बि हुन में अची वञे। हिन फाउंडेशन जो हिकिड़ो ॿियो कमु इहो बि आहे त असां जेके यूनिवर्सिटी में जेके शागिर्द पढ़नि पिया, जेके एमफिल कनि पिया, रिसर्च कनि पिया, असां उन्हनि खे फाइनेंशियली सपोर्ट कंदा आहियूं। असां उनजी एमफिल जी या जेका PhD जी जेका उनजी फीस वग़ैरह आहे, उहा फीस वग़ैरह असां भरियूं था ऐं उन खां पोइ असां उन खां रिसर्च लाइ हिमथायूं था त हीउ हिकिड़ो इहो बि दरवाज़ो खुले थो, हिकिड़ो स्कॉलरशिप लाइ बि असांजो दरवाज़ो खुले थो। ऐं ॿियो असां हिन फाउंडेशन जे तरफ़ां हिकिड़ो कमु इहो बि आहे त जेके शाइर जेको क्लासिकल विरसो असां दॿियो ॾिठो आहे, आम माण्हू ते पहुतो कोन्हे, जेको छपिजी कोन सघियो आहे कंहिं सबबु बने करे, असां उन्हनि शाइरनि जा ऐं असां उन्हनि जेके अदीबनि जा जेके फाइनेंशियली साउंड कोन्हे, उनजा किताब बि हिन जेको फाउंडेशन जे प्लेटफॉर्म तां छपिरायूं था ऐं असांजी माली सहायता बि कयूं था। त हीअ कुझु अहिड़ा प्रोग्राम जा असांजा अगराज़ मक़ासद आया जिनखे सामने खणी वञूं था। बाक़ी जेके मुख़्तलिफ़ क़िस्म जूं तनक़ीदूं थींदियूं रहंदियूं ऐं असां पंहिंजे उहे तनक़ीदूं सां इंसान खां रोके कोन सघनि, छो जो असांखे न कंहिंजे सर्टिफिकेट जी न कंहिंजे सनद जी ज़रूरत आहे।
इहे जेको असां जेके दोस्त सां शामिल हाल आहिनि इन्हनि सभिनी जी हिकिड़ी गॾियल जिदोजहद आहे जंहिंजी जदोजहद थी सघे कंप्लीट